यही तेरे को बियाह ठीक हो गई आ लड़की जन बिया बारात आगे भी द्वारा लागल। हाँ गुरहथी के समय जब भई माई कहते कि बचिया अब गुरहथी खातिर लोग आई बा चलो मारो में गुरहथी आ गई बा। नारी माई हयाई चूड़ी कंगन हम ना पहना का हो गई हमरे दिल के चोट लागता हमार कलेजे मंडप में आई बड़ वो हमार शादी हो जाए हमरे मार में सिंदूर देख लिए तो उनका दिल पका भी दूं तो जियते जी मर जाए ए आई बड़ ए माई हम शादी ना कर सकिले कहे कि हम उनके के अंदर ही अंदर अपन पति मान ले बन। अरे पियर दुआरे पर बरियात है दुआरी पर बारात मारो में गुरहथी आवता आ तू पियर वसल बड़ू प्यार करो तारू लड़की बोलत कि करो बिना सगाई माई रे देखी जमाना लगले थाना आवता डहक डहक रोवतिया आ कहते कि लगले थाना के फोन कइले बा बड़ी मार पीटेबू भाई बाबू के पकड़ी डुबोबू घर के इज्जत लेबू। ए माई हमर शादी उनके से करा दे तू इहे नु चाहत है कि तहर बेटी सूखा घर में जाओ राज करो तनी को तहरा दुख तकलीफ ना होखे ओइसा ने बड़ से हम प्यार कइले बानी उहे हमर इज्जत राख सकेले अगर ये बात के ना मानबू तो तनिए देर में केस फौजदारी होई उ फोन कर देले बारे थाना लगले आओ रहियो देखो ये कानून लड़की जवाब देती है महतारी से कि करो बिना सगाई माई रे देखी जमाना लगले थाना मारो के पास धमकी था मारो के पास धमकी रोता दीवाना अभी रुपया का बरखा हो गई। विक्की तिवारी, नगेंद्र तिवारी जी, चूटा तिवारी जी, नीतीश पांडे जी हजारों हजार रुपए पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना। नीतीश बाबू बहुत दिया कि छोटे घर का लड़का हो बाकी बड़का घर आना घर में खाली इंजीनियर घर से माई कहते कि तोर जाति नानू रे कल हुए भाई में से छटा जाई कल हुए भाई भगवती छोड़ के हमारे घर चल जाई कहते ये माई कानून बनल बा कि छोट घर का लड़का का मरबो मुर्गी मुर्गी मरत मुर्गी कि छोटे घर
शर्मा जी हमारा परम आदरणीय नरगदा से चली गई बनी हार्दिक अभिनंदन शुभकामना कि रात भर गोली चली हाथी सोबिया कि बावरिया विभागी लेके समियान लगले थाना वतन मालूम के बाद अभी अभी पुरस्कार श्री गोलू पांडे जी पांडेपुर निवासी 200 रुपया 500 का नोट फिर हमरा बिहार के गौरव हमरा बिहार के शान 500 नोट देख के हमारा सम्मान बढ़ाने विक्की तिवारी जी वाह मनोज ये रुपया तारा चलते मिलल धनंजय शर्मा के गावल गीत हो नवजिया बैद का जाने मुझे दिल की बीमारी है 15 के जो धनंजय शर्मा होता है उनकरे गावल गीत है फिर से ले लो फिर से लो श्रीमान अशोक ठाकुर जी राजपुर हमारे भाई बड़ा 1000 रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना का कहले बड़े तो बरतिया के का कही तोर बाबू का कही तोर भैया का कही गांव के लोगन समूह का दिखाई ए आई बारात लौट गई एक बेटी फलानवा संग भागी गई बोल ते पियरवा सब भैया बड़े बड़े बार मारब की उठा सोच कर तू का चाहता अब तक के जन्मावल अपने बेटी से प्यार नहीं खे तेरे खोखला समाज से उतना प्यार बा तहर बेटी के जान चल जाई उ निमन बा लेकिन है समाज के तुम तन त्याग नहीं चाह अरे अपने भैयों के मुंह देखो का भैयों के मुंह देखी बड़का बड़का बार के बैठल बा ए माई ओकरा के हम दिल से मानिला ओकरा के हम अपना करेज के भीतर ही बसौले बानी हम ओकरा बिना ना रह सकेनी अगर तो बियाह कर देबे तो हम जाके ससुरारी में मर जाई लेकिन ए माई ओकरा के हम अपना दिल से ना भूलाई अरे तोर भाई अब राजा ठकुरावा होते होते बार कोइले कौन मुंह दिखाई काल से समाज में घूमले कर बन हो जाए हां गाना ही कैसे गाई अरे साधु तिवारी जी प्रणाम कब नहीं हरो
आई देखी कहती है कि फोटो खिंचवा हमारा पर पर चलता टोला में आई थी श्रीमान टप्पू तिवारी जी हमने के लक्ष्मी हमें हजारों हजार रुपया पुरस्कार टप्पू तिवारी जी का हार्दिक अभिनंदन शुभकामना हमारे चलते खाना लगले खाना देखी अरे अब वही जे अंबानी जगह है बानी मानो के पास सकरवता दीवाना लगल थाना प्यार कर ले कहतिया कि प्यार कइले बानी करार कइले बानी प्यार कइले बानी करार कइले बानी संग जी अमर के करार कइले बानी अभी विक्की तिवारी जी के बड़े भाई साहब बने शैलेश तिवारी जी इंडियन एयरफोर्स के जवान बने 1000 रुपया भी देने हमरा के माता रानी रेवा के खूब धन दी पद दी हां जी रैंक बढ़ो धर बारू लिखले गाना लगले थाना आवता मानो के बांस धमके रोता दीवाना लगले खाना आवता मारो के बास धके रोता लगले खाना आवता मारो के बास धके रोता लगले खाना आवता मारो के बास धके रोता लगले खाना आवता